राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, देख, जितनी बार सत्संग हो तो शांति ते बैठ के सुने। जो सतगुरु का हुक्म होगा, वो बोल्या जागा। इंसान तो न्यू सोचे, मैं बेरा नी के कर द्यूँ, तो अपनी चेती कोनी होवे। जो सतगुरु करेगा नी, वा ए होगी। इब बड़े बड़िया ने चाहे कोई भी आया, किसका सहारा लिया? सतगुरु का सहारा लिया। लोहा भी काठ के सारे तिर सके से, तो हमें इंसान सां, हमें एक पत्थर सां, न्यू सोच ले, और सतगुरु हमारी नाव से, नाव में टिक जाएगा तो पत्थर भी पार उतर जाएगा। तो सतगुरु का सहारा ले लेगा तो फिर उसकी दुख सुख लाभ हानि इस ते परे होंदा जाएगा। क्यों? उसकी नाव में बैठ गया हो। हमें नाव में बैठा, किसी में देख लो, सब ने बेरा है। भाई बंध, कुटुंब, कबीला, गोती नाती, ए इंसान, ये तेरे साथ कोन दे, ये थोड़े ही दिन साथ देंगे। आखिरी ने बस शमशाना ताईं का साथ से। पाछे तने धोखा मिलेगा, पाछे बेरा नी कोसी कूट में जागा, तेरा खोज भी कोनी पाओगा। ईब मौका से, ईब तो तने सतगुरु की शरण मिलगी। ईब करे, करणी का मार्ग से, तू गैल ने ना हटे। सतगुरु न्यू कह से तू करे, करेगा कुकर? हमें संसार कानी खींच रहे सां, संसार छूटेगा, संसार में भी रह जाइए, तू काम करे जाइए तेरा। तने काम यो मन लगा राख्या से उस बले, तने मन न बदल ले, उस बले लगा दे, उनका में रंदे होंदे। तेरा मन लाग भी गया नी एक करके, एक करके भी लाग गया तो तेरा मन हटे कोनी। क्यों? यो संसार ही कोनी हटदा। भाई कुटुंब कबीला यो ही कोनी हटदा, तो इसती रचाण आला का एक बारी भी झबक लाग गई, तने बेरा लाग गया किसका? आपणा। ए इंसान, तू कौन से, कड़े ते आया था, के करण लाग रह्या से? सतगुरु तेरे ने या दिखाओगा, जगाओगा तेरी सुती हुई आत्मा से नी, या तो कैद में पड़ी से इन पांचों दुश्मना के, काम के, क्रोध के, लोभ के, मोह के, अहंकार के, और यो छोटा मन हो गया। यो मन तने इस चीज कानी चालने कोन दे, सत्संग में के मिलेगा? यो तो तुरता तुरती मिले नी, उस कानी भाजे से। विषयां में इसा आनंद आवे से, इसती क्यों मन ना आवे से। और इसमें आओगा, सत्संग में आवे से आत्मा का आनंद है। वो आत्मा आनंद तो मिले कोनी, न्यू बिना हमने शांति पड़े कोनी। कुकर पड़ेगी शांति? शांति पड़े कोनी। उरे तो भ्रांति का जूत बाज रिया से इंसान। इस भ्रांति ने छोड़, तेरे जुग बीत गए कितने, तने आंदे आंदे आज का कोनी आ रहा तने। हैं, ये शुभ कर्म करे थे तैं, कदे पशु जूनी में गया, कदे पक्षी में गया, कदे जल का जानवर बण्या, कोसी कोसी जूनियां में गया से तू 84 लाख जूनियां में। इतना माणस चोळा मिल्या से, यो रास्ता से लिकड़न का, यो रास्ता तो गमा देगा, और फेर के से, फेर यो रास्ता फेर कोनी मिले तने। बेरा नी कितने जुग बीत जाएंगे, जितने यो खोलिया मिलेगा। ये इंसान, ये मौका पड़्या से, ये कर ले, करया जा तो कर सके से। जो भी आता इसमें गरीबी देखनी, टोटा नफा लाभ हानि देखनी, यो महंगा सौदा सै कुकर, यो न्यू सौदा सै। जात पात नहीं देखे, यो अमीरी गरीबी नहीं देखे। नहीं तो मिले तो इन ऊंची जाति आला ने मिले रे। दादू, पलटू, नानक, कबीर, जो भी आया था, इनमें जात पात कोन देखी किने भी। जात पात होंदी है कोन, जात सै के? जात जगदीश का कोन तो इंसान का भी जात कोनी, ये तो उरे बनाए दी नी। यो लुहार सै, यो कुम्हार सै, यो जाट सै, यो फलाणा सै, ढिकड़ा सै, ये बणाए दीनी, इन म्ह मन्नै फंसाए दिए। मैं मेरी का रोग लाग गया, यो लिकड़ै कोनी, मैं उसतै नीचा क्यों हूँ, मैं उसतै ऊंचा। ए इंसान, ऊंचा के होगा? ऊंचा होगा और तो पड़ेगा, तो नीचा क्यों नहीं हो जा? जो भी आया था, वो नीचे होए थे, नीचे होए थे। नीचे तो दूब सै देख ले, और तो घास सारे जळ जे हैं, और दूब फेर भी खूब की खूब रह सै। क्यों हटके सामण फेर आए जे सै, फेर गलना उठे सै, जड़ रह जे सै थोड़ी बहुत, फेर भी देख ले वा फूट जे सै। इसे तरह तैं नीचा भी होगा नी, तेरे में कदे भी हानि कोनी आओगी। हानि क्यों आओगी? तू नीचा सै। नीचा से ऊपर को टपे जाइयो, चाहे किमें कहे जाइयो, सबकी ओट लेगा। ओटेगा कुकर? ओटण की विधि तनै सतगुरु बताओगा, और तनै आपका बल देंगे नी, कोनी उठे। उनका बल आ जाएगा नी, तो संसार का बल ढीला पड़न लाग जाएगा। यूं तेरे में सतगुरु का बल होंदा जागा, यो संसार ढीला पड़न लाग जाएगा। अर इब हमें सां संसार कानी, उन कानी खींचे जाण लाग रे सां। जो माड़ा सा भी न्यू दिखेगा, वो आज कोनी आया, उसे ती याद करे जावें। सतगुरु नी याद करया कदे, मेरा सतगुरु कोनी आया, मेरे सतगुरु के दर्शन कोनी करे, कदे सोची? ए इंसान, सोच, सोच बदल। जो भी आया था संसार में, उन्हें सोच ए तो बदली थी। सतगुरु करे के, तेरा पासा बदल देगा, पासा बदल देगा, सतगुरु बदलेगा, उनका होगा जिद बदलेगा। तू तो उनका हो कोनी, हो रह्या सै संसार का। यो मेरा परिवार सै, यो घर परिवार सै, किसका रह्या? ना तो किसे का रह्या, ना रहोगा। इसका मैं रह, तू प्रेम तै रह, इन्नै किसे नै मन ना दे, नाटक कर तू, बाप सै बाप का कर, भाई सै भाई का कर, माँ सै माँ का कर, फर्ज तार तेरा। क्यों, यो तेरा कर्ज सै, कर्ज तार देगा, तू निर्भय हो जाएगा। फिर देखिए तनै बेरा पटेगा, तू उजाळा हो जाएगा, तू किसे के बंधन में सै कोनी। संसार राम के नाम कानी चालणे कोनी दे तनै। कोई भी हो, घर बार कुकर छोड़ण देगा, परिवार कुकर छोड़ण देगा? न्यू बता, एक मजदूर भी सांझ ताईं 1000 रुपये ले सै, कोई भी कोनी छोड़ण दे भाई। उसका चाम का प्यारा सै, काम का। कदे न्यू सोचदा हो, जितना खून सै इतना चूसेंगे, मांगे सैं। तैं वो काम क्यों नहीं कर जा? तैं मांगत सारी तार देगा। राम का नाम कह दिया, राम का नाम लेत होत पाप का नाश। जो चिंगारी आए कीर पड़े पुरानी घास है, वो राम का नाम एक इसा सै, वो सौदा करण भी लाग गया नी तैं, फिर तनै उस सौदे का आनंद आण लाग जाएगा। जिसनै भी वो आनंद आया, यो आनंद फीका पड़ जाएगा। क्यों कह दिया, यो रस आवा तो यो रस कोनी आवा, यो भाव ए कोनी गा। चाहे संसार में कोई भी हो, चाहे किमें भी हो, तनै वो सब किमें मिल जाएगा, सब किमें सतगुरु सै। जिसका उन्हें पल्ला पकड़ लिया, वो निर्भय हो गया। देखिए, वो किसी का गुलाम कोनी रहेगा। गुलाम इतने सां, हमें मन के गुलाम सां। मन कहो सो वो करां सां, मन का कहे ते ना करिए। मन तनै आच्छी आच्छी चीजां कानी ले जाएगा, सतगुरु कानी कोनी चालण दे मन। सतगुरु कानी एक बारी भी चाल पड़िया, क्यों कह दिया, हिलमिल खेलूं शब्द में अंतर रही न रेख, समझे का मत एक, क्या पंडित क्या शेख। इंसान, उस शब्द में से एक बारी भी तेरा रूप खोए देगा। यो रूप सै नी, यो भी हमारा खुएगा। या देह भी किसे की कोनी रही। अर हमनै दूसरा सूक्ष्म सै, वो भी सै, इतने भी दो सां। हम आखिरी नै एक हो जावांगे, कोई और दूसरा रवे कोनी। गुरु भी कोनी, चेला भी कोनी, तू अकेला सै, तू सतगुरु में समा गया, तू उन्हें का रूप हो जाएगा। जितना न्यू बेरा पड़ेगा, सतगुरु कड़ै सै, सतगुरु दूर कोनी, सतगुरु तेरा अंदर में सै, तू भूल्या पड़्या सै, तू भूल रह्या सै। इंसान जाग है, दो दिन की जिंदगी सै, या टिप जेगी, बखत सै, बखत सै, इब करया जा तो कर ले। फिर ये तो हमारा खाज कोनी आवे, हमें सत्संग कानी भी कोनी चाल सकां, हमें भजन में बैठण की अलगाई ए कोनी। तू कुछ भी ना करिए, तू सतगुरु कानी ख्याल तो कर ले। तेरा ख्याल करेगा, इसा हाल आपे होण लाग जेगा। बेरा है सबनै दूध में घी सै, नू कोन लिकड़ै, उसका जतन करणा पड़ेगा। तो सतगुरु भी तन्नै वो जतन बतावैगा। जब राम का नाम ही खोज लिया, किन खोज्या सै, उन्नै खोज्या, उसनै पा लिया। हमें खोजदे कोनी, खोज चालांगे कुकर। म्हारै और किमें लाग रही सै, बिपता तो हो रही है, हटदी कोनी, सतगुरु कानी कुकर खोज ल्यांगे। सतगुरु जिसनै भी खोज्या था, उसका काम बन गया। आज उनके गीत गाए जां सैं, धनाया की तो कोई से के गीत गाए जांदे नहीं। राजे महाराजे आए थे बड़े बड़े, उनके तो किसे के गीत गाए जांदे नहीं। भीलणी का क्यों गीत गाया जा सै? करमा बेसा, कुबड़ी भांडली, ये भी दूसरे लाइन में थी। और आज उनका जिक्र करया जा सै, क्यों करया जा सै? वो पलट गई एकदम। पलटणे का नाम भगती सै। हमें इनका में फंसे रहांगे, भेड्डां में भेड बणे रहांगे, तो जाणेगा कौन? मालिक कानी हो जेगा नी, तो संसार जाणन लाग जेगा, तू छटण लाग जेगा इनतै। क्यों, तेरी यारी सतगुरु गैल होगी। सतगुरु इसमें संसार में सै कोनी। फिर तन्नै पता लागण लाग जेगा सतगुरु के चीज सै। सतगुरु एक शब्द सै, ना तो आते ही क्यों शब्द गया ना जागा। दादू पलटू नानक सै, नी वो शब्द ही तो सै। उन्नै इब भी दर्शन कर ले, अर चाहे कदे भी कर सकै सै, किसे के भी कर सकै। क्यों, वो शब्द सै, प्रगट करणा पड़ेगा तन्नै। हाँ, विधि बतावैगा सतगुरु, उनकी लाइन पर चालणा पड़ेगा। उनकी लाइन पर चालेगा, संसार दुश्मन होगा तेरा। क्यों होगा? नू कह देगा, यो कि यो काम म्हारा सै, क्यों कोनी म्हारा? जो भी आया था, यो ही तो करया था, सत्संग ही तो करया था, इस लाइन पर चाले थे। सतगुरु नू कसर करे, मैं तेरे गैल सूं। संसार नहीं करण देगा तन्नै, किसे नै करणे कोन दिया। देख लो, बड़े बड़े हथियार ठा के देख लो, संसार दुश्मन होगा। पहले नंबर आपा दुश्मन होगा, आपा सै वो दुश्मन होगा। तम पूरे संसार में देख ले, बेटे पोते धी जमाई उसे ती लेके न जाके अर्थी में ओए बांध के ले जे, ओए अग्नि दे सैं। पहले आपका घर का ही देगा, तो जिद करके कहाँ सै, दुश्मन भी अपणा घर का है, उस घर का कौन सा, ये अपणे सै, भीतर ही तो बैठे सैं, काम करो तो और बाहर सै दुश्मन कोए। बाहर तो हमें सोच लिया, कर लिया, नहीं, घर म्हारा यो सै, इस घर में ढूंढेगा तो सब किमें सै, ढूंढणा पड़ेगा तन्नै। वस्तु कहीं ढूंढे कहीं, किस विध लेवै हाथ, कुकर हाथ आवैगी वो तो भेद ही लेणा पड़ेगा तन्नै। सतगुरु बतावैगा इस लाइन पर चालिए, इस लाइन पर चालेगा, संसार कानी तै हटणा पड़ेगा, संसार कानी तै ख्याल हटाणा पड़ेगा, सतगुरु कानी जोड़णा पड़ेगा। जिद एक बारी जुड़ भी गा नी, जिद तन्नै तेरा हिसाब का लागण लाग जेगा, तू आज दिन में के करया था, के करण आ रह्या था इस संसार में। ए इंसान, यो सौदा करण आया था तैं। बहुत जुग बीत गए आंदे आंदे। हैं, गैल भी आए थे, माँ बाप भी मिले थे, कोसी जूनी में जाइए, माँ बाप तो मिल जाएंगे, भाई बंध कुटुंब कबीला भी मिल जाएगा। तेरे कर्मां का खेल सै। आच्छे परिवार आवैगा तो तेरे कर्म आए सैं, न्याऊ परिवार आवैगा तो तेरे कर्म आए सैं। वो तेरे मांगैं सैं, कूट कूट के लेंगे तन्नै। माँ बाप नै दे दे कोई दुखी देवै सै कोई, वो उसके कर्म करियोड़े सैं, वो देवेंगे दुख, देवेंगे नहीं। माँ बाप के तो सेवा कर जेगा, वो देवी देवते सारयां नै इकट्ठे कर लिए, नू सोच ले खुश कर लिए। सतगुरु की दया तै, सतगुरु या तो सिखावै सै, तू तेरे माँ बाप की सेवा कर, भाई बंध परिवार में प्रेम तै रह। प्रेम कुकर करेगा आड़ै? आड़ै प्रेम कोनी, आड़ै तो द्वेष, ईर्षा, निंदा कर सकांगे, प्रेम नहीं कर सकदा। प्रेम आड़ै कोनी, प्रेम सै तेरी आत्मा का। आज वो होगा सतगुरु तै, जिसका भी सतगुरु तै प्रेम हो गया, उस संसार का वो करेगा। वो तीनों बेरा पट गया, ये परमात्मा की अंश सैं, यो एक अंग सै या एक छोटी पृथ्वी सै। तैं सृष्टि का कर्ता तैं तो सै, फिर कर्ता बणेगा कदे, तू आपा सौंपेगा जिद बणेगा। मैं आपा किसनै सौंप राख्या? आपनै भी कोनी सौंप राख्या, दूसरे नै सौंप दिया हमें तो। नहीं, उस पर तै निगाह हटा के नै, अर तू तेरे कानी सोच, तेरे विचार बदल, तेरे ख्याल कर तेरा। तेरा भी जो भी आया था संसार में, आपका ही तो ख्याल करया था, किसका साथ करया था? साथ हमन डोबे सै, साथ इसा करना चाहिए, संग छोड़ देना चाहिए, चाहे भाई हो, बेटा भी चाहे क्यों नहीं हो, उसका भी साथ छोड़ दे। देखो डोब देगा, मझधार में डोबेगा यो परिवार। हमें तो परिवार बणाया सै, वो हमें उसमें फंस के मर जावांगे, तो वो परिवार म्हारे के काम आया? परिवार यो सै, म्हारा परिवार तो यो बैठ्या सै, यो सै। अच्छी बात सिखाओगा, अच्छे गुण आओगे, अच्छी दूसरे की सेवा करेंगे, प्रेम करेंगे, परिवार तो यो सै, यो ही परिवार था। जो भी आया था, उन्हें यो परिवार, न्यारा परिवार बना के दिखा दिया। यो रास्ता सै, जिन भी पकड़्या था यो रास्ता, आज उनके गीत नू गाए जा, नू संसार में कोई कोनी गावे। उन्हें आपा कोनी नू सोचा, यो मेरा सै, यो मेरा सै, तेरा सै, तेरे धोरे सै। ना तो कदे गया, ना जागा, तुम बरत के देख सौदा। सौदा बहुत कुछ ल्याया था तैं, सांसां रूपी पूंजी ल्याया था। अर अच्छी तनै देह मिली, के सुंदर देह मिली तनै, अच्छे तेरी में बुद्धि दीनी, किसे चीज की कमी कोनी, फिर प्रयोग कड़े करण ला रह्या सै? विषयां में उदास, नुए तो रह सै, उदासी क्यों सै? म्हारे संग सै मन का, अर मन विषयां का संग करे सै। तनै इस मालिक कानी चालण कोनी दे, मालिक कानी चालेगा तो जड़ कटेगी उस पेड़ की। ये म्हारे पेड़ लाग रहे सै नी, इनकी जड़ कटेगी तो जिस जाके फल आओगा। वो फल लेना सै तो यो तो संसार का सै नी पकड़ा के राख्या सै आपा, वो सतगुरु नै पकड़ा दे। सतगुरु नै पकड़ाओगा तो सतगुरु तनै आगे निगाह में आओगा सारा ही। तू माड़ा सा टेढ़ा चालेगा, जिदे सतगुरु याद आओगा, सतगुरु का यो हुक्म सै किमें। अरे संसार का काम सै यो तो, इनका में परिवार में फंस्या रहो, फंस्या रहो, गधे की ढाल काम करे जाओ, करदा करदा मर जेगा, कौन कहेगा कर ले? कोई भी कोनी कहे। कौन था मन, सत्संग में कौन बिठाओगा? सत्संग में सतगुरु बिठाओगा तनै, कह देगा, "आ प्यारे, मैं समझाऊं रूप हमारा न्यारा।" वो रूप लखे नहीं जब तक देव नहीं सारा। ए इंसानो, सतगुरु सारा देगा तनै, आपका रूप दिखाओगा। वो रूप नहीं देखेगा इतने तू लागे कोनी, कुकर लागेगा? इतना हमनै संसार मीठा लागे सै, इतना मीठा संसार लागे सै, पाछे तनै वो रूप भी दिख जेगा नी, जिद जो संसार जिद फीका लागेगा, इतना कोनी लागे। इन्हों कह दी नी, संसार झूठा सै, झूठा कुकर सै, झूठा हो तो सारे छोड़ दे रे। यो ये तो साचा सै, इसमें बड़े बड़े औलिया, बड़े बड़े फकीर इसे माथे तो लिकड़े सै। इसमें सै के कोनी, सब किमें सै। सतगुरु की दया तै कहूं सूं, इस संसार में तो सब किमें सै। ए इंसान तो किन, सतगुरु तो इब नू कह दे परमात्मा, परमात्मा तो कोनी देख्या, सतगुरु तो देख्या सै। तो हमें उनका संग करया सै, उनते प्रेम करके तो देखो, हम प्रेम किस तै कर राख्या सै। उन नू कोनी हमें पैर दाबांगे, सेवा चढ़ावांगे, तू तन चढ़ा दे करके, मन चढ़ा दे एक करके, उनका मण के देख, बेर बेरा पटेगा, तू मण किसका रहा था। तनै बेरा लागेगा, तू 2 मिनट तू एक पासो हो के सोचिए, सोचिए, चाहे 10-15 मिनट तू एक पासे जाके नै सोचिए, सतगुरु कानी ख्याल करिए, जिद तनै बेरा पटेगा, तू किसका बंध्या, तनै वो ख्याले कोनी करण दे। यो मन सै नी ख्याले कोनी करण दे। तै बैठेगा नीना नीना ले जेगा, विचलित करेगा तनै। जिद हुआ हमें सोच दे कोनी साबत दिन, हमें साबत दिन काम का लाग्या रहे, काम करे जा, मन उसे में राख, तनै काम में भी कोनी लागण दे यो मन। क्यों? एक जगह लाग गया नी, एक जगह लागेगा, वह भक्ति सै, क्या में लाग गया रहे, फिर लाग गया उसे में मन लगा दे। हमें मन उसमें काम में भी कोनी लागण दे, यो मन काम करदे करदे भी और एक कड़े ले जेगा। इसकी नरख परख सतगुरु बताओगा, मन की नरख परख कर। मन जागा, क्यों कह दिया, दौड़त दौड़त दौड़िया जहाँ तक मन की दौड़। यो मन जागा, जागा, खूब जागा, जांदा जांदा थक जेगा। तू टिक्या रह, तू टिक जा, तू टिक भी जागा नी, मन देखिए ओड़े थिर हो जेगा। चाहे कोई भी चीज हो, थिर होए बिना दिखेगा के? टिकेगा जिदे पाणी हाल दे में किमें दिखेगा? इन्हों कह दे साधन अभ्यास कुकर करांगे, हमें टिक कोनी रहे। हमें हालां सां पाणी की ढाळ, मुंह कोन दिखै ना। तू थिर हो जाए, थिर हो जाएगा तो तेरे विचार थिर हो जाएंगे, एक जगह टिक जाएंगे तेरे विचार। विचार ए मन विचलित करैं सैं। तेरे विचार लिकड़ेंगे खूब, इस नाम कानी चालेगा नी। जिस तरह सांप बिल में बड़ै सै, इस तरह मुस्टे लिकड़ लिकड़ के भाजेंगे ये विचार। न्यू कहेगा, "मैं तो राम का नाम इतना ल्यूं सूं, मेरे विचार कुकर खराब सैं।" अरे, ये गंदे विचार तेरे बड़े रहे सैं, बेरा नी जुगां के। यो राम का नाम ज्यूं जांदा जाएगा, ये लिकड़ेंगे तेरे, खूब लिकड़न दे। लिकड़ लिकड़ के ने एक दिन तो खाली हो जाएगा। खाली में चाहे किमें भी घाल ली, खाली तो कोनी होंदे हमें, भरे पड़े सां, भरे पड़े तो उसमें राम का नाम बड़ेगा कुकर? नहीं, इस तरह, जिस तरह घड़ा भरया सै, उसमें एक एक कांकर गेरदा जागा, गेरदा जागा, वो पाणी सारा लिकड़ जाएगा और कांकरां का वो भर जाएगा। इसे तरह तू सुमरण करदा, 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 करे जागा, हटे नहीं, करे जाइए देखिए, फिर तन्ने न्यू बेरा पड़ेगा, तेरे अंदर भरया के था। बहुत विचार लिकड़ेंगे, गंदे गंदे विचार लिकड़ेंगे। क्यों? भरे पड़े सैं म्हारे जुगां जुगां के, और लिकड़ भी जाएंगे नी, तू साफ हो जाएगा, विचार ए कोनी होंगे तेरे। विचार खत्म तो शांति, शांति पड़ेगी जिद तेरे विचार टिकेंगे, लिकड़ जाएंगे सारे, खाली हो जाएगा। खाली में फिर किमें घाल लिए उसमें। एक अड़ंगा का बर्तन सै, उसमें घी कुकर घाल देगा? और मालिक का नाम हमें न्यू बताओ, एक मेहमान आवै सै जिद कितना साफ करां सां घर नै, हैं, गली ताईं भी बुहार द्यां सां, एक रिश्ता करां जिद। देखो, अरे यो मंदिर है, यो मंदिर में कूड़ा लाग्या रहेगा, जाला लाग्या रहेगा, मालिक उसमें आ जाएगा? अरे यो भी साफ करे, वो सतगुरु ने बिठाणा सै तो ख्याल गैरां का उठा दे इस यार को बिठाने के लिए। देखिए फिर यो गली साफ हो जाएगी, उसका में आणा जाणा उसे का रहेगा, करेगा तू वो ही बोलेगा। बोले सै के, करे सै के? क्यों, इब हमें जिसी जगह बैठांगे, इसी जगह खावां पीवांगे, वो ए बोलेगा। फिर तेरे देखिए बोलेगा, कड़े भी जाइए चाहे, तेरे हो जाएंगे सारे। कड़े भी जाइए, इब हमें कड़े जावां सां, ओड़े उनके हो जावां सां। क्यों हो जावां सां? उनमें बल सै, उनमें बल सै मन का ज्यादा, और म्हारा मन हो जाएगा ओड़े जांदे कमजोर। नहीं, इतना बल होणा चाहिए, हमें कड़े भी जावां, ओड़े म्हारे बाहर को आवां, वो म्हारे हो जाए। या सतगुरु पावर देगा तन्ने, इस पावर नहीं मिलेगी इस संसार में तो लिकड़ेगा कुकर? या भवसागर या ही तो सै, उसमें तो कोनी म्हारी, या भवसागर में तो, इसमें तो सबकी सहन सीख जेगा, तू स्याणा हो जेगा। इब हमें स्याणे, बहुत घणे स्याणे बणे रहे, स्याणा के बणे रह्या सै, मालिक कानी तो तू चालदा ए कोनी। क्यों कह दिया, तू स्याणा हो जा, संसार कानी तै हट जा, इस कानी चाल, जिद तेरी स्याणपत काम आवैगी। ए इंसान, कर्म ए प्रधान सै, जो कर्म करया सै नी, वो ही काम आवैगा। जुगां जुगां करयोड़ा सै थारा, जिसी जगह जलम मिल्या था मन्ने, अच्छे माँ बाप मिले, अच्छे भाई बंध कुटुंब कबीला मिल्या, तो कमी कोसी रही? सब किमें तो मिल गया, अच्छा सतगुरु मिल गया, अच्छा सत्संग मिल गया। ए इंसान, तू भक्ति कोनी कर सकदा, भक्ति या ए सै, घर में प्रेम तै रह, प्रेम तै भी रहेगा नी, देखिए घर में शांति मिल जाएगी। खाओगा लुक्खी सुक्खी रोटी खा के ना, ठंडा पाणी पी के भी सोओगा नी, तो आनंद रहेगा तन्ने। सब दिन तेरी जला बुद्धि मिट जाएगी, वा शांति मिल जाएगी। एक बारी भी अगर रस मिल गया हो, फिर बेरा पड़ेगा मन्ने शब्द के चीज है। शब्द का तो आज संसार में रुक्का, आज सारे कहैं सैं शब्द, शब्द जिसका खुल गया, शब्द न्यू ए खुल जाएगा। शब्द जिसका खुल गया, संसार का सब किमें खुल गया। शब्द कोई छोटी चीज कोनी, सारा संसार का खेल शब्द का ही तो सै। जिन भी जो शब्द पिछाण्या, जिसका भी शब्द वो खुल्या, शब्द खुला, गुरु की मेहर बिना शब्द खुले कोनी सकदा। क्यों, यो त्याग मांगै सै, चाहे कोई भी चीज हो। हैं, एक बारी जब बिक जेगा तू, शब्द में भी बिक जेगा, तेरा रूप भी खो देगा, फिर खुएगा। जै अगर त्याग नहीं हो सै, विराग नहीं सै, सतगुरु कानी लागे नहीं गा, तो फिर खू जेगा। एक बारी तो आनंद आ जेगा तन्ने, बेरा पटेगा, हाँ, यो आनंद सै। फिर तू उस आनंद ने खोजने की खातर फिर तन्नै सिर धड़ की बाजी लगाणी पड़ेगी। एक कर कर तो तन्नै सतगुरु दे दिया ओ रस, तन्नै बेरा पट गया नाम के चीज सै। हैं, फिर नाम का इसका फिर खोज करेगा नी, जित तन्नै तन मन धन की बाजी लगाणी पड़ेगी, जिद उस जगह जाएगा। एक करके तो बिक जाएगा, आपकी त्याग दे दी सतगुरु, शब्द में भी एक सेकंड में चला जाएगा। जो भी आया संसार में, उन्हें मार्या था बाण, शब्द का बाण बिना तो जीव काबू आवै कोनी। न्यू थोड़ा ही आवैगा काबू, चाहे कोई भी चीज हो, काबू करण की एक विधि हो सै। संत के जीव हो सैं ये, और किसे के कोनी। कोयल जिस तरह आलणा में आपके अंडे लेके नै काग कै टेक आवै सै नी, इसे तरह जे सतपुरुष की आसां हैं। अर काल महाराज उन्नै पालै सै, काग काले तो सै, उन्नै पाल के पोस के नै बड़े कर दे सै बच्चां नै। अर जिस टेम पै वा कोयल आवै सै, फिर वा बोली बोलेगी आपकी, अर बच्चे उसके गेल्लै चले जांगे, हैं, अर फिर वो कां कां करदी हांडै, इंसान से हांडे जा। ये भी इसे तरह रूह सैं, इस संसार कै म्ह छोड़ राखी सैं। ये उनकी अंग सैं, सतगुरु की अंग सैं। संसार में और सारे कोनी आंदे, क्यों गाहक कोनी उसके। इस सौदे के गाहक कोनी, इस सौदे के गाहक ये सैं। उननै बुलावेंगे, वो बोली नै परखेंगे, संतां की बोली नै वो परखेंगे। नहीं तो संसार में न्यू कहेंगे के मिलो सै, ओड़ जावेंगे, ओड़ कासण मांजेंगे, या कर सकै हो तो। क्यों? अरे गधे ज्यूं कमांदा कमांदा मर जाएगा, कोठे भर जाइए सै धन खजाने के, फिर के काम आए तेरे? के काम आए? यो काम आवैगा इंसान, कर्म कर जेगा तू, कर्म करेगा, जो भी आया था उन्नै कर्म ए तो करया था। न्यू कोनी कोण्यां में बैठ के नै भक्ति करेगा, नहीं, भक्ति या सै प्रेम करो। प्रेम जिसका भी अब मर गया नी, प्रेम जिसका भी हो गया संसार में, देख लो उसका जिक्र चलेगा। अर सतगुरु तै प्रेम हो गया, वो किस तै द्वेष करेगा, किस तै ईर्षा करेगा, उतै बेरा पड़ेगा। ये सारी एक अंग तो सै उसका, यो आत्मा सै, ये सारी रूह सै। शब्द एक परमात्मा सै, उसे में तो आई सै, उसे में समा जांगे तो कौन पुरुष सै, कौन स्त्री सै, सब एक सां। हम सारी स्त्री सां, शब्द पुरुष सै। जो भी आया था वो शब्द में तो आया था, उसमें चल्या गया। जिद एकम एक हो जाएगा। सतगुरु या ए सीख देण आया सै, यो सौदा देण आया सै, लेणा सै तो ले ल्यो, करोगे तो थारी मर्जी, नहीं करोगे तो थारी मर्जी। कोई करेगा सौदा, वही मिलेगा। किसा भी कर लियो, हाथ में थारे सै। तो सबको राधा स्वामी। इब ले ल्यो प्रसाद।